पिछला भाग में रौरा सुनले बानी के शैतान बन गए सुबोध 12 गो खदानन से खून के बलिदान दे के पपोरी के मृत शरीर के फेर से जिंदा कर देला। जीवित जवानी याक्सिनी में बदल जाला। जवन की बेरहमी से यौन संबंध के बाद सुबोध के शरीर से खून पी लेला। अंत में वो एगो बुढ़िया में बदल जाले। अब बुबर सा विचारन के संस्कार के एकांत में उठला के बाद मन में तमस के गले लगावत आ चेतना के भीतर शैतान के गले लगावत अपना के एगो भयानक शैतान बनत देख के सुबोध ओ व्यवस्था से निकल गईले। वो लगातार आधा रहले। उनकर पूरा देह जरत रहे, आंख बिल्कुल लाल रहे। जे लोग पपोरी देखत रहे, जे टकटकी लगा के देखत रहे। कुछ समय में सुबोध आ पपोरी के यौन संबंध खत्म हो गए। पपोरी अपना पसीना से तरबतर देह के गमछा से पोंछ ली। सुबोध भी उहे कैले। सांस खड़ा करी, ध्यान राखी आ गहिरा सांस ली। पपोरी सुबोध से कहलस, हम तहरा के मार देनी, पता ना काहे, बाकिर हमरा भीतर एगो शैतान रहे। हमरा उ 12 गो खाना फेर से आ फेर ओ लोग में मिलल। सुबोध के कहना बा कि उ खुद चुप हो गईले। फेर का बा पपोरी बहुत स्थिर अर्थ के साथ कहले, तबु की यक्षिनी के हा तू ओकरा में बदल गईलू आ तू हमरा के मार देनी। हमरा आजो याद बा कि तू आपन मांग हमरा खून से भर देले रहलू आ सुबोध कहे में तहरा बहुते चौंक गईल बाड़ू। तब उ अपना के संभालत घरी कहले, तू यक्षिणी से एगो बुढ़िया के ओर मुड़ी। नीमन की बहुते रोचक बा जवन रहे। पापोर मुस्कुरिले आ सुबोध से बात कैले। राउर का मतलब बा जवन भी होखे। सुबोध आश्चर्य से कहले कि अवलोकन सुबोध बा बस इहे आहा रौरा अपना के अधिका से अधिका राखे के कोशिश करी। पपोरी एगो लंबा सांस छोड़ के हाँ कहले। सुबोध रौरा अभी अपना मन के कोना में छिपल डर से मिलल बानी। घबराहट मत करी, ई शुरुआत बा आ रौरा पूरा गवाह कईने। इहो गजब के बाद तू त अभियो मन के सपना के दौर में रहनी हई, सब बकवास का बा। हम तोहरा के मारत बानी आ फेर तोहार खून पी रहल बानी। तू हमरा के जान से मार रहल बाड़ू आ हमरा खून में आपन प्रेम बुझा रहल बानी। हर अब हो गईल बा आ रौरा ऊपर से कहत बानी की सभी सामान्य बा। सुबोध पर आरोप लगला के बाद कहल गईल की चुपचाप अखंडता के आप अभी अपना दिमाग में अपना मूल्य से लड़तानी। राउर अतीत के पता नहीं खे। शायद याद में जेल में डालल की तू हमरा से लुकाइल बाड़ू की अनहार के रूप में उभरल बा जैसे केहू के झटका भा निराशा होखे। का रौरा साथे कबो कुछ भइल रहे? पपोरी बहुत स्नेह से कहले, ना कबो ना। सुबोध बहुत साफ साफ कहले, कबो कवनो लड़की चल गए रहे, केहू राउर आपन बा। पपोरी कहले, ओए के बा का रौवा हमरा के एक तरह के मुँह मानत बानी। सुबोध कहले, ना आ रौरा साथे का भइल, अब रौरा अपना से बतियावे लगनी। पपोरी टकटकी लगा के देखत कहले। सुबोध 1 मिनट तक चुपचाप अपना चेहरा के देखत रहली, फिर वहाँ झाकल शुरू कर देली। कहा तू बात करा बा सुबोध? पपोरी फेरू से पूछ ले। अब की बेर सुबोध फेर से चुप रह गईलन। वो अपना शब्दन में का कैलन, वो उलझ गईलन। फिर कुछ समय के बाद पपोरी विनम्र बोले, ठीक बा, बढ़िया बा, अब चुपचाप सुनी। मेहनत कैला के बाद भी आप अपना ऊर्जा के मूल चक्र से ऊपर ना उठा पवनी।
सीधा आ सरल शब्दन में रौरा एहिजा मूल चक्र से स्खलन कहीं। अब कहीं लल्लू लाल से कुछ समझ में आ गई। तब ग्रंथी क्रैंक शैतान ऊ सब ना होला ना, हम उठल रहनी आ हमार ऊर्जा बहुते ऊंच रहे, हम खुदे ई गवाह बननी। सुबोध बहुत आत्मविश्वास से कहले। सुबोध के एह तरह के जिद्दी रवैया देख के पपोरी एक बेर फेरू से उनुका के बहुते प्यार से समझवले। सिस्टम के बारे में जवन हम जानत बानी ओकरा हिसाब से अगर रउआ ओ ऊंचाई के छुवत रहनी जवन की अलग आयाम के रहे तराउर बात काहे स्खलन करत रहे, एकरा के सोना के लिंगम में बदले के चाहत रहे। आ तब हमरा सफेद योनी में समाधि के ओकरा साथे लगावे के चाहत रहे, बाकिर ऐसन कुछ ना भइल। असलियत ई बा कि रौरा भीतर से बहुते कमजोर बानी आ राउर कमजोरी रौरा पर हावी हो गई। जवना बात के रौरा बात करत बानी उ एगो रोशन शरीर हा। लेकिन प्रिय सुबोध, रउआ आधार के भीतर प्रचलित नाग के शक्ति के झलक देख ले रहनी। तू अभी बहुत कच्चा बाड़ू, सबसे घन होखे के कारण ही मूलाधारी चक्र 5 गो तत्वन के मिश्रित जगह है जवना के पृथ्वी तत्व भी कहल जाला। यहाँ मिलन करिया लिंग के कमांड चक्र में ज्योतिर्लिंग में बदल देहल जाला, जेकरा के लाइट भा लाइट देवता कहल जाला। बाकिर ई काम कईल उतना आसान नहीं खे। कबो को पूरा जीवन कमांड चक्र तक पहुँचे में निकल जाला, काहे कि एहजा पहुँचला पर फेर से कवनो गिरावट नहीं खे। यह परम ज्ञान के आँख बा पपोरी कहले। मतलब कि हमार आपन विकार सपना में शैतान में बदल गयल आ मूलाधारा में लिखल पटकथा में स्रोत के पूरा झलक मिले का ऐसन कुछ बा? सुबोध कहले। हाँ, इहाई कोडिंग हा जवना के माया भा मैट्रिक्स कहल जाला। एकर नियंत्रण अवधि बा जवन समय समय पर झलकत रहेला। पपोरी कहले। सिद्ध लोग के समझल भी बहुत आसान बा। उदाहरण खातिर स्थिर गुरुत्वाकर्षण बल हमेशा जमीन पर नीचे के ओर खींच लेला। अगर केहू यह ताकत के पार कर जाव तो वो हवा में उड़ सकेला। त खैर, हम कहाँ रहनी? हाँ, समय पृथ्वी पर नया ग्रहण के ऊर्जा के साथ ई सौरमंडल पूरा ब्रह्मांड पर राज कर रहल बा। भौतिक शरीर में समय के पूरा काम हमनी के सांस के माध्यम से कइल जाला। मूलधारा पर ब्रह्मा के ई ग्रंथि ह जेकर कोडिंग के कारण जीव कबो स्वतंत्र ना होखेले। ई 8.4 करोड़ आवारा में भटकत रहेला आ ओकरा के लाइफ साइकिल से बानर के जन्म दर से बान्हत रहेला। यह मूलाधारी ह जहवा इंद्र के शासन बा आ ई देह अपना इंद्रजल में फंसल बा। ई नाल आ अव्यक्त के जगह हा। यौन संबंध के समय गेट से वीर्य के ले जाए वाला लोग भी अपना मौत के समय गेट से निकल जाला। आ फेरू धरती पर घूमत रही। कोडिंग में ही एगो अद्भुत बात बा जवना चक्र पर अधिका गतिशील रही। देह के मौत पर भी निक ओही चक्र से आ दुनिया के ओही चक्र से संबंधित हुई। से कोडिंग के कमांड चक्र में ले जाइल बहुत जरूरी बा, काहे कि क्रम से हमनी का पदार्थ पर नियंत्रण कर सकीले आ ओकर मालिक बन सकीले। यहाँ प्रकाश प्रबल बा आ ओकर शुद्ध चक्र के नीचे भागला में 5 गो भूत के स्पेक्ट्रम होला जवन ऊपर आके ओकरा के मिला देला। ई एगो अद्भुत ब्रह्मांडीय विज्ञान हा। इतना बोलला के बाद कुछ समय तक पपोरी शांत हो गई। तका हम फेर से धरती पर भटकत रहे, काहे कि रौरा जवन बतवले बानी ओकरा हिसाब से हमार बात मूल चक्र पर गिर गई रहे ना? सुबोध पूछ ले। हाँ आ ना, पपोरी कहले। सुबोध कहलस नीच।
मतलब अगर रौरा खाली संभोग बा त राउर चेतना खाली जानवरन के स्तर के बा, तब रौरा भटकत रहे। अगर रउवा एकरा के सामने ले आइब त ई दिव्य हो जाई, आप फेर से भटकल ना जाई, काहे कि एकरा के फेर से एकर जरूरत ना पड़ी। पपोरी कहले, बाकिर हम नइखी चाहत कि संभोग आदमी होखे, तब हम कबो उत्थान ना कर पाई। सुबोध कहले, तंत्र के फेर से तंत्र असंभव बा, आप अपना के ओतने डेराइब जेतना की सेक से भाग गई बानी। आज काहे शैतान बन गई? यह जड़ के कारण बा कि रउआ यौन संबंध के जबरदस्ती कैले बानी। अगर रौरा खुश रहती तब फेर कबो अपमान ना करी। पपोरी कहले, अब हमरा के बेइज्जती कैले बानी? सुबोध पूछ ले, उहे काम रउवा ना करे के चाहत बानी। पपोरी कहले, अरे अब इहो जरूरी बा। सुबोध कहले, हाँ, जैसे कवनो बच्चा के बच्चा पैदा कईल जरूरी होला, ओही तरह से कवनो महिला सहयोगी के जरूरत होला। आ जैसे ही रौरा छठवां आयाम पर चहुपब, रौरा एह जन्म के सच्चाई के पता चल जाए, मुस्कुरा रहल बा। पपोरी कहले, जन्म के सच्चाई का बा आ ई छठवां आयाम का बा? सुबोध बहुत जिज्ञासा से पूछ ले।